सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। डीआरडीओ के बनावल शॉर्ट स्पान ब्रिजनिंग सिस्टम सेना में शामिल कर लेवल गेल। 10 मीटर के चौड़ाई तक के नदी नाला पर 17 टन वजनी टैंक आसानी से एकरा पर पार हो जाए। उत्तराखंड के मुख्यमंत्री तीरथ सिंह रावत देलन अपन इस्तीफा। ऊ एही 10 मार्च के लेलन हल मुख्यमंत्री पद के शपथ। गीता गोपीनाथ आउ कमलेश लुल्ला के भेटायल अमेरिका के ग्रेट इमिग्रेट्स सम्मान। 30,000 माध्यमिक आउ प्लस टू शिक्षक के बहाली के शेड्यूल जारी कर देवल गेल। भागलपुर के गंगा घाट पर अटखेली करे देखल गेल डॉल्फिन माने सोंस घड़ियाल। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 46,617 तक पहुंच गया। अबले पिछलका 24 घंटा में 853 आदमी के मौत के भी खबर है। कोरोना से 4 लाख से बेसी मौत वाला दुनिया के तीसरा देश भारत बन गया। कोरोना के टीका लगावे में अपन राज्य बिहार देश में अव्वल चल रहा है। रामविलास पासवान के भाई पशुपति कुमार पारस कहलका है अपन भतीजा से कि ऊ श्रद्धांजलि यात्रा निकालथन। उत्तर बिहार के कमोबेश सबे नदी एकदम से उफान पर है। बेतिया समाहरणालय में घुसल गंडक के पानी। पुलवामा में लश्कर तौबा के 5 गो आतंकी के सेना के जवान ढेर कर दिलन। एकरा में एगो जवान के शहीद होवे के भी सूचना है। 10 बच्छर बाद ओम प्रकाश चौटाला तिहाड़ जेल से रिहा कर देवल गेलन। समस्तीपुर के शादीपुर गांव स्थित चिचरहा चौर के गड्ढा में डूबे से 4 गो लड़की के मौत हो गया। सीतामढ़ी के इस्माइलपुर गांव में देवाल गिरे से 3 गो भाई बहन के मौत के खबर है। कनाडा के आसमान में हिट डोन पिछलका 24 घंटा से चली थे। पिछलका 24 घंटा में 22 जगह पर लगल एकरा से आग। तापमान 50 डिग्री के आसपास पहुंचल है। गर्मी तोड़लक 10,000 बच्छर के रिकॉर्ड। गर्मी से हो रहा है मौत। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के कंपनी पर टैक्स चोरी के आरोप है। ट्रंप के हो सका है गिरफ्तारी। 20 बच्छर बाद अफगानिस्तान के बगराम एयरबेस छोड़लन अमेरिकी सैनिक। अफगानिस्तान में तालिबानी कानून लागू। अकेले महिला के घूमे पर रोक लगा देवल गेल। आओ अब वहां के सब मर्द के रखे पड़त दाढ़ी। पाकिस्तान में भारतीय राजदूतावास के ऊपरे ड्रोन उड़ाई देखल गेल। गया पटना रेल खंड पर मालगाड़ी के बेपटरी होवे से परिचालन में होयल बाधा। दारू पार्टी करे के जुर्म में मगध विश्वविद्यालय कैंटीन से जोगेंद्र और धनंजय 2 गो कर्मचारी के गिरफ्तार करके जेल भेज देवल गए। कुलपति दोनों के निलंबित कर दिलन। दरोगा जी के बुलेट नाजरेथ अकादमी भी सरकारी क्वार्टर से चोर उड़ा ले गए। पुलिस लाइन गया में चल रहा खेलकूद प्रतियोगिता में क्रिकेट और फुटबॉल में सिटी डीएसपी के टीम मारल बाजी। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय तैराक माना पटेल के भेटायल ओलंपिक के टिकट। माना भारत के पहला महिला तैराक होतन जे ओलंपिक में शामिल होतन। भारत इंग्लैंड के बीचे महिला के तीसरका वनडे मैच आज। इंग्लैंड 2-0 से आगे चल रहा है। वेस्ट इंडीज दक्षिण अफ्रीका के T20 के चौथा मैच में 21 रन से हरा के सीरीज 2-2 के बराबरी कर ले रखे। नॉर्वे के कॉस्टन 400 मीटर बाधा दौड़ में बनौलन विश्व रिकॉर्ड। इंग्लैंड श्रीलंका से 2-0 से जीत लेलक वनडे सीरीज। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में पानी बरस सका है, खासकर उत्तर बिहार में, जहां नदी सब उफान पर है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 5 बेर नीमन से हाथ धोते। जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लगवाते। चले चले, अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।